अरे कि मीठो ले मीठ हमें भोजपुरी भाषा बाकी आज के कलाकार लोग बना दी हाल तमाशा। अरे जवन सम्मान दिला के गईले शेक्सपियर भिखारी भिखारी आज दिहलस लोग लसारी धन रे कलाकारी। आज दिहलस लोग लसारी धन रे कलाकारी। में बुलायम चाचा जी गौर करे के बात बा दुगोला आजे होता गीत संगीत आजे होता ना पहले बहुत पुराना पीढ़ी से चलल आवता बाकी पहले के गीत संगीत कैसे हो कैसे कथा प्रसंग से दुगोला होके चाचा जी हई व्यास जहाँ हई व्यास के छोड़ो ओजा से उनका लेके आगे बढ़ेगा। अब वो दुगोला सचौका दुगोला रहे आज तो अपने में लेडीज जेंट्स झुरा जाता रहे सब अब बुझता रहे सब हम दुगोले गावता। एक साजबाज पर दुगोला नानू होला दुगोला दुगो साजबाज पर होला मिला जुला के स्टेज करे के चाहे त जाने कि ओकरा के बुझता रहे सब हम दुगोले गावता। अरे बाबू अब दुगोला ना हो दुगोला गावे के बा तल्ले अब अपन दल बल साज साज के सामने बैठो एकरा बाद तार हेकड़ी के ना ढीला कर दियल तो पता चल जाए कि दुगोला का कहल जाए। अब जाने कि 5 गो मोर के बीच में एगो कौआ मोर के पांख लगा लेला आ घूम घूम कहता कि हम मोर है मोर है मोर है मोर है। एगो मोरवा कलश की रहते मोर हो आ पांखवा खींच दिए तो चिन्हा जीवे कि सरवते कौआ कौआ है तो देखी जमन सबक होखेला तो कौनो काम करो तो मन से करो आ ना तो मगन मन से करो। ए भार टरे वाला काम ना दुगोले के अगर मन बा तो फाइनल मैदान में अब एकरा बाद पता चली कि दुगोला लेडीज से अधूरा गलत कहता नहीं तनी हने आवा नचनिया पहले के दुगोला कैसन गीत संगीत कथा कहानी से हो बाकी राजकाल केहू का बता ना कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुनेला कान तरस गई बा व्यासन के जुबानी। केहू कथा प्रसंग बता ना नो खाली इस में का उस में माघ में का पूस में रात भर राघो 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 अभी हने मान लेके भागो रात भर करो तरह से टी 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 अब भोरे कहो तरह से कि मालिक पैसा दी ये दुगोला हाजी ना नो कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुनेला कान तरस गई बा व्यासन के जुबानी। आज के व्यास लोग के भी मेटर कौन बचल बा एक प्यार वाला गीत अगर प्यार के गीत गावल व्यास लोग के बंद करा दिया कहीं की गाड़ी गलौज रात भर नहीं करे के रात भर बुच्ची नहिबे न करे सकी व्यास समय सकी झला समय ओकरे से रतिए ना कटी कौनो व्यास से नहीं खाली कह दी कि सैड सॉन्ग नहीं खे गावे के प्यार मोहब्बत वाला गीत मार्मिक गाना होके के चाहिए 2 मिनट में चिन्हा जी है सकी कितना बड़का व्यास कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुने ला कान तरस गइल बा व्यासन के जुबानी अब प्यारो करो तरह से तो निमन से थोड़े कौनो धोती फारता तो कुर्ता फारता तो कौनो चोप पर चढ़ता कि प्यार के भी बदनाम करे लोग। अरे गंजी कुर्ता फारी फारी तो होला रात
भर गारा गारी धन रे कलाकारी इतना सुंदर साहित्य में गाना पर खुश होकर पुरस्कार दिहनी 200 रुपया के फिर 100 रुपया के पुरस्कार हमरे सोनालाल राय जी के कर कमल द्वारा हार्दिक अभिनंदन मंदर रहे। आज के तो दुगोला ठीक होता नहीं लेकिन आजकल के 2-4 गो ब्यास मार्केट में कबड़ल बड़े उठल बालो कि ओकनी के बोला दी तो रात भर में दोनों के कौना झूठ डरेर के झगड़ा बा ओकरा माई बहन के ऊ कह देता एकरा माई बहन के ऊ कह देता आ दोनों जौन गा के रात भर जात रहे तो पूरा गांव जवार मिल के 10 दिन तक दोनों जना के माई बहन के प्रतिष्ठा से लाजे नहीं खे। हां जी आ छोट नान कलाकार के हम बात नहीं की करो बड़ हस्ती जेकरा के देख के केहू अगला पीढ़ी कुछ सीखत आवे वो लोग 2 रुपया खातिर ऐसन हद तक उतर जाता कि लइकन जोरे गाड़ी गलौज कइले फिर नाम ना धरब लेकिन वो सबसे अनपरिचित भी ना होई बाढ़ले बुझ जाए कैसे कौनो काम करे के भैया होला एगो उमर और थिले के जात घरी नीक न लागे झूमर उमर के मतलब बुझत नहीं लइका गलती करी बाबू से कहाई बाबू गलती करे हैं दादाजी के लगे ओरहन जाई आ जब दादा गलती करे लगे हैं तो स्वर्ग में ओरहन के करा ले जाए के सका गलत कहा तनी जी तो मान के चली उम्र के अनुसार हमनी के अगर गलती करो तनी मैंने नहीं खे रखा लेकिन बड़ हस्ती जब गलत करे लगी नो तो समझी कि धरती पर लय होखे वाला बुढ़ारी के केहू ख्याल करत नहीं ना कोनो काम करे के भैया होला एगो उमर और थिले के जात घरी नीक न लागे झूमर बाकी हई जे न करावे आज तब प्रतिष्ठा अरे पैसा परत बा भारी तमौगा बन के बीते बुढ़ारी धन रे कलाकारी और एगो लास्ट अंतरा के पद कैसे गायन और वादन संग नृत्य जब मिले तबे संगीत पूरा होला प्रमाण दे के कहिले गाना बजाना तब तक अधूरा बा जब गीत होत होखे संगीत ना होखे आ संगीत होत होखे नृत्य ना होखे तो वो अधूरा बा ना हां जी बकर जतना हितवा कलाकार बारे सब हितवा चाउर के बोरा लेखा देह बा आ ओकनी के नाचे नहीं खाओ तो नाच के शिकायत कइले अरे भाई सब काम सबका बस के नहीं खे भगवाने भेजे लेकिन ना हई काम हिनके बस के बात बा ना हां जी रोशन राज नाचेले प्रदुमन परदेसी नाचेले ओहलाई गायकी करेले ओहलाई वादकी करेले ओहलाई कथा कहानी गावेले ए भाई जब जावना मिजाज में आवत हर रे लइया करे में कोनो कमी ना छोड़ल तो जावना रूटीन से आवत ना हां तो एकर मेन शीर्षक निकल के जनता नहीं कहा आवता का हाथी कौनो करे सुती नु तो कुकुर से ऊंचे रहे सारा भोदू कुकुर से ऊंचा रहे गलत कहता नहीं अरे कि गायन और वादन संग नृत्य जब मिले तबे संगीत पूरा होला प्रमाण दे के कहिले
बाकी जेकरा सर पर बार न रही तब को कहीं से कैसे झारी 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 तरौसन लिख दिहले बिचारी धन ह रे कलाकारी